किस्मत में जब कौनो है नइखे पारी त कौन काम के 14 फरवरी। किस्मत में जब केहू है नइखे पारी तो साला काहे खाती 14 फरवरी। रोज दे परपोज दे रात भर भर पे डोज दे टेह दे सोच दे किस्म किस्म के पोज दे 7 दिन तक बैकूफ बना के नया बॉयफ्रेंड खोज दे। हटाना डरामा ई डरामा तो मामा बना के छोड़ी। भाग में लिखल बा हमरा रहे के बांडा मन करे काशी जाके बन जाई पांडा। मन करे काशी जाके बन जाई पांडा। किरानी गुलाब के खेत दुई मांडा मरले रहे झापड़ हमके नाच के लवांडा। चढ़े के नमी